पिछले भाग में आपने देखा कि चिंटू के पापा चिंटू की मम्मी को 3 लाख रुपए देते हैं। ये सब बड़ी बहू देख लेती है और वह 50,000 रुपए ऐंठने का मन बनाती है और सास के सामने जाके मंगलसूत्र का रोना धोना करती है। सास 50,000 रुपए देने का वादा करती है। ये सब छोटी बहू को भी पता चल जाता है। अचानक से छोटे बेटे को लोन की किस्त भरनी होती है, उसके पास पैसे नहीं होते हैं। वह अपनी माँ से पैसे मांगने के लिए आता है, लेकिन माँ उसे बोलती है कि मैंने तो एफडी करवा दी और वह उसे पैसे देने से मना कर देती है। छोटी बहू को जब इस भेदभाव का पता चलता है तो उसे बहुत ही बुरा लगता है। आइए अब देखते हैं आगे क्या होता है। मैं कियो नी थाने, मम्मी मने पैसा कोनी देवे। हाँ, मैं सुनी मम्मी जी की बात। चलो, कोई बात कोनी, लो। ओ काई है? लो, खोलर तो देखो। ओ काई है? हाँ, ओ म्हारो सोना को हार है। थे इन ले जाओ और कोई कन गिरवी रख पैसा ले लो और थांके लोन की किस्त भर दो काले। नहीं, ऐसे। देखो, म्हारी बात सुनो, आपां सोनो बणावां काई वास्ते हां? बुरा वक्त के वास्ते, मुसीबत के वास्ते ही तो बणावां हां। जद मुसीबत में या चीज काम नी आई तो पछ कद काम आई? नहीं। काले लोन की किस्त भर दो, अगले महीना में जद थांके पाछो बिजनेस सही हो जावे, थांकन पैसा आवे जन पाछो छुड़ार मन दे दीजो। थाने इतनी है ना गिल्टी फील करबा की या बुरो फील करबा की कोई जरूरत कोनी है। मैं म्हारे मन हूँ दे री हूँ, कोई इके मायने बड़ी बात कोनी है। थे काल लोन की किस्त भर लो यूं और बाद में वापस छुड़ार मन दे दीजो। ठीक है। हाँ, ठीक है। Thank you. ए माँ, थे मने बुलाई काई? हैं? 50,000? हाँ, हाँ, बडोड़ा बीनणी। मैं इयां केवी थोड़ी म्हारे वास्ते चाय बणा दो। आज काई ठा काई हुयो है, माथो दुखे अठूं, इतो माथो चढ़ियो है, बेजाई। थोड़ी चाय बणा दो आगी। ओ माँ, आज तो म्हारे खुद के ही भोगना में बचीड़ उठ रहा है बहुत तेज तेज, म्हारा तो खुद का ही माथा घूम रहा है। ओ, छोटोड़ी को बोलो ना, बणाई के ले आएगी, बैठी तो होगी, कोई काम तो है नहीं अबार उसके। हाँ, छोटोड़ा बीनणी, ओ छोटोड़ा बीनणी, थोड़ी चाय बणा लाजो। बेटा काई करे, सारो दिन की ठा ई कोनी पड़े इनकी तो। थे बैठो। सुनो माँ, मैं इयां केव रही थी, अगर थे मन बे 50,000 रुपया दे देवता तो मैं टीटू के पापा के सागे मार्केट जाके वो मंगलसूत्र लेव के आ जाती। गला खाली है के माँ। ओ हाँ, हाँ, थाने बे पैसा देणा नी 50,000, देऊं, देऊं, मैं देऊं। है, थे चिंता मत करो, पर कोई ने ठा मत पटकजो। बिन छोटोड़ा ने काई ठा कियां ठा पड़ी? छोटोड़ी ने बताया होगा। बार थोड़ी देर पहले आयो म्हार कन मांगबा के वास्ते कि माँ मन 50,000 रुपया चाहिए। मैं तो कह दियो, मैं कि मैं तो एफडी करवा दी। थाने कोई पूछे ना तो इयां कीजो म्हाने तो ठा ई कोनी के, है ना? नहीं माँ, आप चिंता मती करो, आप म्हारे को आज तक इतरी इतरी चीजां देवते हो, मैंने कदे की कोई ठा पटका है? कोनी पटका ना, मैं नी पटकती, घणी होशियार हूँ माँ मैं। हाँ, हाँ। मम्मी जी, चाय लाओ। सुनो छोटोड़ा बीनणी, आज है ने थोड़ो बरसात जिसो मौसम मेल्या है, है ने, तो आज चीलड़ा बणा लीजो कोनी। आज चीलड़ा खाबा को मन है थोड़ो, जो चीलड़ा बणा दीजो, बेसन और सूजी मिलार बढ़िया। आहा। पर मम्मी जी, मैं दिन को सगळो काम कर दियो, सुबह को खाणो, दिन का झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा, सब काम कर दियो। अब शाम का खाणे की बारी जेठानी जी की है, तो आप शाम का काई बणाणो है खाणा के मायने, वो एने बताओ। माँ, आ तो ईसका कर रही है, देखो थे, हैं? ल्यो थे, ए तो ईसका करे। ये भाई, देखो थे न छोटोड़ी बीनणी ने, हैं? ईसका करे म्हारी मोटोड़ी बीनणी हूँ। इके मायने ईसका की काई बात है मम्मी जी, घर में जितनी बहुआं होवे सब काम करया करे। ए सुबह हूँ बैठा ही है, हाल तक पाणी को लोटो भी कोनी भरियो है, तो अब एने कर देणो चाहिए शाम को खाणो, आप एने ही बताओ। वाह, वाह छोटोड़ा बीनणी, थे तो आज ही यान का नाटक करो, जका हूँ मैं काई उम्मीद करूं कि भाई थे बुढ़ापा के मायने म्हारी सेवा करो, हैं? अरे मम्मी जी, बियां भी म्हारी सेवा की जरूरत ही कटे आपने, ना तो आपने म्हारी सेवा की जरूरत है और ना ही आपने म्हारे कनू चीलड़ा बनवाबा की जरूरत है। आपका बडोड़ा बीनणी सब बणार दे देई आपने चीलड़ा, ठीक है? माँ, आ तो आपको झड़काई के चली गई। देखो, देखो थे की जबान चाले जको, हैं, मने इयां कह बैरगी। और मोटड़ा बीनणी, अब तो थे बणाओ चीलड़ा और इसा बढ़िया बणाओ कि इने आंख्यां खुल जावे कि आ ई कोनी जाणे खाली चीलड़ा बणाबो, सगळ्यां ने आवे। बढ़िया चीलड़ा बणाजो थे, हो, बणाओ जाओ। हैं, चीलड़ा? ए माँ, चीलड़ा काई होता है? चीलड़ा में कोनी जाणो थे? अबे माँ, आपको तो ठा ईज है, मैंने तो पढ़ाई मेरे मामा के पास में शहर में करी है, ठीक है, है के? तो मने तो खाली केक बणावणा हीज आवता है माँ, म्हारे को तो चीलड़ा बणावणा कोनी आवता, मने तो खाली केक बणावणा हीज आवता है माँ, बाकी तो हेंग म्हारे माथा के ऊपर हीज आवता है। ओ ल्यो थे, खाली केक हीज बणाणो आवे थाने, चीलड़ा बणाणा ही कोनी आवे, जणे? इयां करो नी माँ, आप खुद ही बणाई लो ना, है, आप भी खाई लेवना और हम सबको भी खिलाई देवना, है के, मैं भी खाई लूंगी, है के, आप खुद ही बणाई लो। म्हारे को लाग रे, म्हारे को टीटू का पापा बुलाव रहे हैं। आवती हूँ टीटू के पापा। अब तो मने चीलड़ा बणाणा ही पड़ी, नी बणाऊं तो छोटोड़ी ने मजो मिल जाई के ले लो आ जाओ, मैं नी बणाया तो खाया ही कोनी। जाऊं रसोई में, बणाणा ही पड़ी। चलो भाई, मने ही बणाणो पड़ी अब। चलो, म्हारे बेसन को घोल तो बण गयो, और सब्जियां सगळी कट गई। अब सब बस तवा के माथे इसा बढ़िया बणाऊं पतला पतला चीलड़ा, छोटोड़ी तो देखती रह जाई। करम है म्हारा, देखो थे, हैं, दो दो बहुआं आयोड़ी फेर ही मने रसोई में काम करणो पड़े। है। अरे, अरे। काई हुयो मम्मी जी? अरे छोटी, काई हुयो? ओ काई वे गया माँ? ए माँ को काई वे गया? हैं? ए माँ आप जाव रे हो काई माँ? हैं? हावळ जावणा माँ, हावळ जावणा। पर 50,000 तो देके जावता माँ, 50,000 दे देवता। जीजी देखो नी ना, एक तो म्हारो हाथ बळगो री ना, आपको पैसा की पड़ी है 50,000 की। ओ, हाथ बळ गया काई? ये तो माँ हावळ काम करिया करो नी है। ये भगवान ने इतना मोटा मोटा डोबा दिया है आपको, देख के काम नहीं कर सकता हो क्या है? ये थोड़ा देख के हावळ किया करो। ये सब छोड़ दे, तू चाल मायने चाल, छोटोड़ा बीनणी जाओ थे खोपरा को तेल लेर आओ जल्दी सी जाओ। तू आ मायने चाल, कमरा में चाल। हाँ, हाँ, मैं लेर आऊँ। हाँ, हाँ, चलो मायने चलो। सावल बैठ, 1 मिनट रुक जा, आराम बैठ, हो जाए, ठीक हो जाए। अरे जीजी, हाथ बळगो। लो मम्मी जी, हाथ अठीन करो, मैं थोड़ा हाथ पर लगा दूं थाके। हाँ, हाँ। रेबा दो थे, अब इतनी फॉर्मेलिटी करबा की जरूरत कोनी थाने। हाँ। पर छोटी। पर काई जीजी, मैंने कियो घणो ही चीलड़ा बणा दीजो, पर कोनी बणाया, जण मने बणाणो पड़्यो, जण म्हारो हाथ बळ्यो, नी तो म्हारो हाथ केने बळतो। अब बठे आई है तेल ले, नाटक करे, दिखावो करे जीजी, आ बीनणी खाली, खून पीगी म्हारो तो काटो ही। पर मम्मी जी, मने कोनी ध्यान हो के थाने खुद ने बणाणा पड़ी चीलड़ा। मैं सोच्यो थे जकी बहू के ऊपर इत्तो जीव देवो, थाके इत्ती लाडली बहू है, बा बणा दे थाके वास्ते। मने कोनी ध्यान हो के थाने बणाणा पड़ी। पर छोटोड़ा बीनणी, आ थाके भी तो सासू है, अगर थाने आ कोई काम बुलायो हो तो थाने लोगां ने कर देणो चाहिए। थाने बीनणियां ने आपस के मायने मिलजुल रहणो चाहिए। मिलजुलर जीजी, ईसका करे म्हारी मोटोड़ी बहू, ईसका की मिलजुलर कोनी रेवे, हाथ बळगो म्हारो जीजी। आप बिल्कुल सही कह रिया हो जीजी सा, लेकिन जद घर के मायने सासू जी खुद ही भेदभाव करे तो फिर बाकी सब जणा मिलजुलर कियां रह सके? भेदभाव? हाँ जीजी सा, जद जेठाणी जी ने मंगलसूत्र खरीदणो हो, जद तो मम्मी जी फटाफट काढ़ 50,000 रुपया दे दिया, ए कन पैसा होयगा। लेकिन जद छोटोड़ा बेटा ने जरूरत पड़ी, जद मम्मी जी केवे के मैं तो पैसा की एफडी करवा दी। हाँ, अब आप ही बताओ, जकी माँ आपका सगा बेटा के साथ इत्तो बड़ो भेदभाव करे, बीके वास्ते मन कियां तोड़ूं मैं, कियां मिली म्हारो मन है हूँ। बेटा के साथ में यान को भेदभाव कर, बहू के मन के मायने नफरत का बीज तो मम्मी जी खुद ही बो रिया है। बेटा के साथ में भेदभाव कर मम्मी जी उम्मीद करे कि बहू म्हारो राखे कोनी। आप ही बताओ, कियां राखूं मैं को? छोटी, काई है वो सब? अरे जीजी, यान की कोई बात कोनी। आ तो झूठ बोले। मोटोड़ी बीनणी के देखो न जीजी, गळो खाली पड़्यो लाण के है। खाली गळो कोई घूमी जा करे कईं है? के एक मंगलसूत्र के आधी जर लगा दी, जो के कड़ी टूट गई मंगलसूत्र की। जब मैं कियो मैं थाने 50,000 रुपया देऊं, थाने पसंद को दूजो लियाजो। गलो खाली तो कोनी राखी जन जीजी है, ई वास्ते देवे जीजी मैं तो। जको एक छाती पर सांप लोटगा छोटोड़ी के, हाँ, हाथ बाल दियो मारो। बीनणी, छोटोड़ा बीनणी, मोटोड़ा बीनणी, जाओ थे दोनों जाओ रसोई के मायने, जाओ रसोई को काम देखो, जाओ। ए, मारे को तो लाग रहा है, मारे को टीटू के पापा बुला रहे हैं के? ए, आई टीटू के पापा। मैं जाऊं रसोई में, मैं बनाऊं चीलड़ा। आप मम्मी जी की दवाई लगा दीजो। छोटी, मारी बात सुन, तन बुरो तो लागी, लेकिन अगर तू बेटा और बहुआं के मायने भेदभाव करी ने, तो आगे चाल थारो ही बुढ़ापो बिगड़ी। पर जीजी, अब सगळा ने बराबर तो केऊं राखी, जब कोई पर जीव बत्तो हुवे, कोई खारा तो कोई लागे कोनी, पर अब जीव तो देखो कोई पर ज्यादा हो जा, कोई पर कम हो जा। छोटी, जियां हाथ की पांचों आंगलियां एक जिसी कोनी हुवे ने, बियां ही कोई भी बेटा बहू एक जिसा कोनी हुया करे। लेकिन माँ बाप ने आपका बेटा और बहुआं ने हमेशा बराबर राखणो चाहिए, बे के मायने कदी भेदभाव नहीं करनो चाहिए, ताकि बुढ़ापा के मायने माँ बाप के वास्ते हर बेटा बहू को घर बे के वास्ते खुल्लो रेवे ज्यूं। देख छोटी, घणी जगह पर काई हुवे कि माँ बाप कठी तो बडोड़ा बेटा पर ज्यादा जीव देवे, तो कोई जगह पर छोटोड़ा बेटा पर ज्यादा जीव देवे। ई चीज ऊं बेटा और बहू के मन के मायने काई फर्क आवे कि म्हाका सासू ससुरा या म्हाका माँ बाप म्हाके साथे भेदभाव कर रिया है। जब सब बेटा को घर अलग-अलग मंडे ने, जको देख दुनिया को दस्तूर चालतो आयो है, जठे भाई भाई है बठे बंटवारो होया ही करे। तो जद काल ने बंटवारो होवे ने, पछे बे माँ बापां के मायने बहुत बुरी हो जावे, क्योंकि जका बेटा माथे बे जीव देवे ने, इको इतिहास रियो है छोटी, कि बे अधिकतर माँ बापां ने लातां ही ठोके। जद बे लातां ठोके जन माँ बाप दूजोड़ा बेटा के घरे जावे, जन बठे बेने ओ सुणबा ने मिले कि थांको तो घणो जीव बेंके माथे हो ने, तो बेंके कन्ने ही जाओ। इयां कर माँ बाप आपको बुढ़ापो खुद आपका हाथे कर बिगाड़ लेवे, बेटा बहुआं के मायने भेदभाव कर। अधिकतर जगह के माथे परिवार टूटबा को सबऊं बड़ो कारण हो भेदभाव ही है। अगर थांके चार बेटा है या चार बहुआं है, तीन है, दो है, चाहे कितना भी है, थांकने जो कुछ भी है सबने बराबर राखो, ना कोई ने ज्यादा देणो, ना कोई ने कम देणो, ना कोई को ज्यादा मोह राखणो, ना कोई ऊं कम मोह राखणो, सबने एक बराबर राखो। माँ बाप ने हमेशा हर बेटा के प्रति एक जिसो रहणो चाहिए। जण थांका बुढ़ापा के मायने हर बेटा बहू को घर को दरवाजो थांके वास्ते खुल्लो रही। थे कठे भी रह सको, आराम ऊं थाने रोटी मिली, आराम ऊं थांकी सेवा होई, क्योंकि वे बेटा बहू ने ओ केबा को मौको कोनी मिले कि म्हाका सासू ससुरा या म्हाका माँ बाप म्हाके साथे भेदभाव कर्यो। भायां का भाई चाहे जियां रेवो आपस में, देराणियां जेठाणियां चाहे जियां रेवो आपस में, लेकिन सासू ससुरा ने हमेशा ध्यान राखणो चाहिए कि हर बेटा बहू ने बराबर राखो। जदे ही थांको बुढ़ापो सोरो रेवेलो। बेटा बेटा में या बहुआं बहुआं के मायने भेदभाव कर कर बेके तो कोई असर कोनी पड़ेलो, लेकिन थांको बुढ़ापो खराब हो जावेलो। ई वास्ते हर बेटा बहू ने हमेशा बराबर राखो। तू बैठ, मैं थारे वास्ते दवाई लेर आऊं, ठीक है? माँ, इयां केव रही थी, बे 50,000 कदी देवोगा माँ? अबार लेवो, पछ लेवो? भावे है ना 50,000 रुपया, जा चुपचाप रसोई में काम करो छोटोड़ी बीनणी के सागे। ए, आई टीटू का पापा। जीजी बिल्कुल सही केवे, म्हारे ज्यान की सासू हाथे कर आपका बुढ़ापा बिगाड़ लेवे।